जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के आज के हमर एक नया वीडियो म। कइसे हवा जी आप मन? आशा करथव आप मन एकदम स्वस्थ, मस्त अउ बढ़िया होहा। संगवारी हो, आप मन ला हमर यहाँ टाइल्स लाइस हे बहुत सारा, तेन मन ला कनिका दिखावत हेवय। एक किचन के दीवाल म लगाए बर फूल वाला टाइल्स लायन संगवारी हो। ये देखो, बहुत अच्छा दिखत हवय, एकदम नीला कलर के हवय, सुंदर दिखत हे। कनिका आप मन ला सब टाइल्स मन ला दिखाही। त चला जी, वीडियो म बने रहो अउ आप मन बताहो कि हमर घर के टाइल्स कइसे लगिस आप मन ला। त संगवारी हो, ये टाइल्स अंगना म लगही। आंगन म लगाए बर एकदम सिंपल से लाए हवय, काहे के थोड़ा से दरदरहा टाइप रहिथे, आंगन के हवय त थोड़ा ठीक रहिथे, एकर नाम से थोड़ा से सिंपल ही हवय। एमन ला घर के अंदर लगाना हे, रूम मन म लगाबो, रूम, हॉल अउ किचन वगैरह म लगही जे हवा। तो बहुत मस्त हवय, भूरा कलर के हवय। ए रेक वगैरह बनाही संगवारी हो, तेकर बर ए। किचन म गैस चूल्हा वगैरह रखे बर एला काट के लगाही ए संगवारी हो, बहुत अच्छा दिखत हवय। आप मन ला हमर वीडियो अच्छा लगिस होही त प्लीज लाइक एंड सब्सक्राइब कर देहा संगवारी हो। तो मिलथन फिर आप मन से अगले।